सूतल रहरी भोरहरिया कि देखनी सपनाया जा भूताएरा कि राजा जी के आइल बा खबरिया कि स्वामी जी के आइल बा खबरिया जाई के ससुरारिया बातेरा राजा जी के आइल बा खबरिया जाई के ससुरारिया बातेरा सूतल रहरी भोरहरिया देखनी सबनाया जा भूताएरा राजा जी के आइल बा खबरिया स्वामी जी के आइल बा खबरिया जाई के ससुरारिया बातेरा राजा जी के आइल बा खबरिया जाई के ससुरारिया बातेरा मीठी मीठी तालियां तालियां तो बजाइए क्योंकि भजन कीर्तन में मीठी मीठी तालियां सहयोग होना चाहिए। जाई के ससुरारिया बातेरा राजा जी के आइल बा खबरिया जाई के ससुरारिया बातेरा नहीं हर के लोग बाग छूटी हो नहीं हर के लोग बाग छूटी साथिया सहेलिया छूटिएरा हर के लगभग छूटी सखिया सहेलिया छूटिएरा बाबूजी के छूटल बा महलिया बाबूजी के छूटल बा महलिया जाई के ससुरारिया बातेरा राजा जी के आइल बा खबरिया जाई के ससुरारिया बातेरा
ससुरारिया बाटे राम। आप हैं विनोद जी के माताजी और प्रवीण कुमार के माताजी 2101 रुपये पुरस्कार भगवान के दरबार में आया है। साधुवाद कहते हुए प्रभु भला करेंगे कहते हुए राजा जी के आइली बखबरिया जाई के ससुरारिया बाटे राम। राजा जी के आइल बा खबरिया जाई के ससुरारिया बाटे राम। दास का बीरा निर्गुण गावेला ओ दास का बीरा निर्गुण गावेला गाई के सुना बेला एरा। दास का बीरा निर्गुण गावेला गाई के सुना बेलाएरा। संतो जाना लीना बिचरिया साधु जाना लीना बिचरिया जाई के ससुरारिया बाटेरा। राजा जी के आइल बा खबरिया जाई के ससुरारिया बाटे राम। ओ सुतल रे हरि भोरारिया देखनी सपना आजा होता एरा। सुतल रे हरि भोरारिया देखनी सपना आजा होता एरा। राजा जी के आइली बखबरिया स्वामी जी के आइली बखबरिया जाई के ससुरारिया। राजा जी के आइली बखबरिया जाई के ससुरारिया बाटेरा। राजा जी के आइली बखबरिया जाई के ससुरारिया बाटे।